अरे अमर अमर रे मुन अमर रे दगले अमर ले बिया अमर आओ तो बेटा भर गइल अमर अमर दगले ललपपा के बेटा ललपपा के दामाद मार पर मैं मेहरी के कावा पे मरतल ना हैं जा ये दोगला जैसे हमार कॉल पर पड़ा था ना हमार कॉल पर ना पड़ा ना तो कोई ले मार अरे दोगला मुर ले ले मार और मार मार कर माई का गोड़ लागो है एकदम मार का लंगो चमक कर दे मार ना देबर तो को छोटा तो झुलपी उखड़ ले मार माथा मत गोड़ मार के मुआ दे बेरा मंजूर बा असल बाप के बेटी है तोरे ने दोगला के जन्मला है अपन बाप के बेटी है तोरे ने कन कौन के ना जन्मल है दोगला का कहना का जन्म देखम ना मोगनियन मरतल तो देखम ना रे हैं तू कौन बनी देखा मेहरा बाजती हमर से बाजम ना एक दोहली के ना होखे दोगला का लत तली होनी से तोर माई में हरी नीक बड़ी स मौगी नु खराब बिया तोर माई में हरी नीक बड़ी सन तोर माई नीक बे तोर बहिनिया नीक बिया हम ही ना खराब बनी आय दे दे जहर मर जाई हनियो के करे जाके ठंडक पड़ जाई तोरो करे जाके ठंडक पड़ जाई दे दे मर जाई जुबान रे ओहनी के जबान कम चलता ओहनी के जबान कम चलता हमारे जबान बेसी चलता अपन माई बहिन कर्तव्य नहीं के देखल आओ ना आ अब मौगा मौगा होवे मौगा आदमी मरद ना होवे मर्द रहते ना तो मेहरारू पे हाथे ना उठाइते मौगा बड़े मौगा जौन कहाला मौगा ही जड़ा होखे न सन तवन ही जड़ा होवे मारा कहब ना तोरा गरिया में छोड़ दे तू मरबे तो हम गरियो ले गइल बानी प्रेम ना हां तो देख तो कम थोड़े ने किया चलिए कम नहीं मुंह के दबा दे आ दोगले हां तो देख तो मर दे ना के कतई अंग भंग हो जाता कि नहीं याद हो जाए वही दिने और रंगड़े सबके भतर चबैनीन एगो आके बैलन ठनियन परल बिया घरे भतार छोड़ देले बिया ससुरा में आया के परल भी है एजा चलती चलावतिया भोसड़ी आय जा रंगड़ सोचल कि जैसे हम बहिला बने तर सोचल के कर के घर वाले खेदवा देही आय लेकिन भरम भूला जाए कि छोड़ के चल जाइब ए तर नहीं आई बियाह कइले बानी कोनो उड़ा ढबर के नहीं तोरे नियन कि कोनो कदर ना मरद के जानत रही आ मारे दगला या मार काहे भगले रे मौगा जाके लुका जो अपन माई में हरिया के अचारा में लुका जो मरले हनु आ जेतने मरबे ओतने देखत नहीं कितना तू मारत ले